हाँ बेटा, के दिक्कत होगी? आंटी, प्रॉब्लम मैं थारे ती पहले ही बता गया था। इनका थोड़ा ब्लड प्रेशर हाई रहा है, खून की कमी है। इन्हें ज्यादा स्ट्रेस ना लेने दिया करो, माहौल इसा रखा करो भई शांत। बेटा, शांत रहे है माहौल तो, पर बेरा है ना इसका क्यां की दिक्कत सै। हमने तो हजार बार समझा ली, बेबे, खाण पीण का अपना बढ़िया ध्यान रखा कर, बणा के देण लाग रे, और के करां? या तो आज कति जमा चोखा तू टाइम पर पा गया, ना तो या तो कति मूंधे मुंह होगी थी। कुछ कोनी होणा इनका, बस माहौल शांत रखा करो। जो गोली दवाई दूँ हूँ वो टाइम टू टाइम दो, और इनने थोड़ा गाजर गुजर खुआओ, मूली माली, क्यों खून बधै इनका। ना, वा बात तो ठीक सै बेटा, जरूर ध्यान रखांगे। डॉक्टर साहब, मैं न्यू कहूँ थी, थारा तो हॉस्पिटल है घर का, हैं? मेरा चेकअप करवा देंदे, छोरा है, छोरा। बावली है के तू? क्यां तै? इसे उल्टे काम नहीं करया करते। किसी बात करण लाग रही है? आगे पाछे एक ए चीज ना याद राखे है। पागल होगी के शालू? गाम का डॉक्टर। फिर के बात होगी? ये उल्टे काम नहीं करवाणे। कोई बात ना बेटा, ठीक सै, किमे दवाई बूटी चाहिएगी तो छोरा जाके लिया होगा दुकान पर तै। पिछली बार आप जो दवाई दे के गए थे ना, उससे खास आराम ना हो रहा, इसकी दवाई और बदल दो ना। ठीक है बेटा, वो गोली लेंती ए इसको उल्टी पड़न लाग जा है। देख ले कोई और बदल कर ना, के बेरा आराम हो जाए। चलो कोई ना, मैं इब दवाई चेंज कर दूंगा। आप एक बार नॉर्मल चेकअप खातर ही ना हॉस्पिटल में ले आइयो। हाँ, ले आवांगे, कोई दिक्कत ना बेटा। ठीक है जी, राम राम। ठीक है, राम राम बेटा। मेरा आराम गोली बदलण तै ना होवे, मेरा आराम होगा इस औलाद ने बदलण तै। क्यों जड़ में ले बैठी रह करे जिंगड़ी ने? पागल होगी के शालू तू? पागल भी मैं होगी। फिर अरे, फिर अरे, छोरी पै आके डट जा है, कोई बात हुई है? तो मैं ना चाहती के छोरी मेरे आसपास रहे, तो मेरे भी छोरी होगी। तू एक छोरी कोनी के? अब फिर मैं हूँ तो सारी दुनिया ने छोरी बना दूंगी। अरे माँ। मेरी बात सुन शालू, ये करा है उल्टी बात, ठीक है? मन्ने मारेंगे ये, इन्हें दाऊ बेरा भाई। ले बेटी। मन्ने छोरी कोना चाहिए, ना तो मेरा चेकअप करवा रही है। आई जिंगड़ी ने मेरे माथा के रखे 24 घंटे। तो सुआ दे ना, सो। माँ, इसका दिमाग खराब हो लिया, सेंटर में ले तेरा तो दो ली, सात करके मानेगी तू। ए बावली। ठीक है। भगवान की देन सै, सात भी हो जाएगी तो कोई गम कोन्या मन्ने। फिर भगवान तो छोरा भी दे सके है, फिर छोरी बड़ी दे रहा। तो फिर इसमें भी मेरी गलती सै। आए। मेरी गलती। तू तो कति बेहूदी बात करण लागी है। कोई तो छोरियां किसी दादी सै न्यू सोचा करे, अरे मेरी वंश बेल आगे बढ़े, मेरा छोरा होवे, पर ना, न्यू कहा करे, आदमी जो चीज चाहवे ना, वाही मिल जाया करे। तेरे तो छोरियां में मन पड़ा है, मेरा भी करेगी नाश गेल तू। मैं क्यों करूंगी? बालक तो दो ही होया करे, के छोरा और के छोरी। और तू न्यू बता दे, भगवान ने जो चीज दे दी, उसने तू बदलेगी के? इस चीज की चिंता सै, खुआ लो कितना कड़ा खून बढ़ा था, किसी ने चिंता है कोनी मेरी तो। बस, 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 बस। इसने बाहर क्यां तै ले आंडा है, भीतर ले जा, जाड़ा लाग जाएगा। भीतर रोवे है जाते है, और कुछ वा पीछे पड़ रही है इसके तो। क्यों? क्यों के, मन्ने डर और लागण लाग गया। कदे एकली छोरी ने देख के ने, और किमे कर ना दे, सनकी तो वैसे ही। न्यू किस तरह कर देगी? खाला जी का बाड़ा है यो, और इस कन्या ने के बिगाड़ा है उसका? उसका दिमाग चाल लिया, बेबुद्धि की बात करण लाग रही है। न्यू कहे, इस छोरी ने मेरे आगे लेकर ना हांड्या करो, मेरे भी छोरी हो जाएगी। देख के किस तरह छोरी हो जाएगी, बेतुकी बात करे वा तो। बेरा ना इब उसने कौन तो समझावेगा, और क्यूकर उसके दिमाग पे तो ये भूत उतरेगा, मन्ने तो समझ में नहीं आ रही। ध्यान रखा कर, इन्हें एकली ना छोड़िए, प्रेगनेंसी में दिमाग इसा हो जाया करे, चिड़चिड़ी हो जाए लुगाई। उसतै प्यार तै बात करया करो। कर राखी है प्यार तै बात, इसने संभाल ले, आजा टिकड़ा बना दूं। चल। सुना के? के कहा था? ले, ये के मैं फ्रूट ले आया हूँ, ये बहू ने खवाती रहिए तड़के सांझ आराम तै। और उसका क्यों ना पैसे गेरा है? क्यों? के करेगा तू इन फ्रूटा का? अगली खांती ना पींती ना। क्यों ना? बस, अगली कहता एक बेदन छिड़ रही है, हाय मेरा पेट चेक करवा दो, हाय मेरा बालक बुझवा दो, छोरी सै क छोरा सै, या तो छोरी पै सुई अटक रही है बस। बात सुन ले स्याणी, खबरदार सै, जब उस बहू की बात में आके और कोई से डॉक्टर धोरे ले जाकर इसी उसी कोई हरकत ना करा दिए ना, जेल में पावांगे तू भी मैं भी। बावला के तू इसा काम करण द्यूं थी के? ओ भाई लीडर, कित चल पड़या? उतरी घोड़े पर तै पहले एक बार, उरे ना। कित जा काम है? सारा दिन के टेफड़ांता हांडी जा तू। अरे इसने छोड़, उरे ना। काम जाऊं माँ भी दे। बहू ने संभाल लिया कर, ठीक सै? संभालना है और क्यूकर संभालना है, बता दे। अरे के संभालण लाग रहा है तू? या के कहे तेरी माँ? उल्टी उल्टी बात उसके दिमाग में आने लाग रही। मेरा पेट चेक करा दो, अल्ट्रासाउंड करा के, छोरा है छोरी सै, तू उसकी गेले बैठ के बतलाया नहीं करे। बाबू बतलाना रहा और क्यूकर बतला रहा, बता दे एक बार। तो उसका दिमाग खराब हो रहा है माँ। हाँ, तो उन्ने न्यू समझा दे, न्यू कह छोरा हो और चाहे छोरी हो, पहलोठी की औलाद है ना, किम्मे हो, म्हारा कोई फर्क नहीं पड़ता। माँ, मन्ने दाम समझा दी वा, मन्ने तो न्यू कह दी, चाहे कुछ भी हो, जब म्हारे घर क्यां ने टेंशन नहीं तो तू क्यों उठा रही है? भाई, घर क्यां की ना मानती मूल, तेरे पे समझाई जाती हो, समझा दे, और ना कर दे इनके घरां फोन। हमने इसे है ना बालक की कती जरूरत नहीं, जो किसे की भी ना मानै रहे, ना खसम की, ना सासू ससुरे की, कोई भी दाब ना राखती के वा, अपनी मर्जी चलावै है बस। हम भाई, उनके घर ना और फोन कर दो, दाऊ बेइज्जती करा दो तुम मेरी। असल में किसे दिन का यो है ना, अर तो आज यो दिन देखणा ए कोन्या पड़े हमने। हाँ तो बाबू, मन्ने सुना ले तू। अरे मैं कहण लगा, मन्ने समझा दी, दाम बुझा दी, कती कोनी मानते किसे की भी। के बुझा दी? जब तन्ने न्यू बेरा है, उसके दिमाग में एक फस्तूर बड़ा बैठा है, उसने न्यू समझाया करे, छोरा छोरी एक होया करे। आज की दुनिया ने देख, छोरी के ना करती, तू भी तो छोरी है। बोल्या, हम तो सात बाहण सां, हम तो सात बाहण सां। अरे तुम सात सो, थारे में तो घरां कुण सी सै, सारी ब्याही थ्याही हो ली ना। अरे बेटी अपने कर्म का ल्याया करे, अपने भाग का ल्याया करे। तो माँ, उसका बहम सै, अर बहम की दवाई ना होया करे। ले हर मोटरसाइकिल तू तो लिकड़ ले है, तन्ने न्यू बेरा घर में के चाल रहा के ना। अरे चार बात आऊं मैं बस, तन्ने यार दवाई ना है बहम की या हर वा है, बता दिया उस बहू ने बैठा कर समझा दिया सुथरी तरियां। बाबू के कई घणा घणा इस तो कहा तो के फायदा है? तू दे इसने झोला झंडा दे, ले इसमें संतरे उनका जूस काढ कर तू प्या उसने अपने हाथां तै, जा। जा भाई। कोई असर कोनी उसका, अच्छा क्या है जूस प्या दे बाबू। सारे असर हो जाएंगे, बेकार किते के। अरे मैं थी, वो डॉक्टर ने कहा था, खून भी कती कम सै, एक दो अनार और गेर ल्याया कर, देखां किमे हो जाता है। या दवाई तो टेम पर ले कोन्या, मुंह में बालक की तरियां न्यू घालणी पड़े सै। ठीक सै, तो मैं अनार और लिया हूँ। हाँ, जा, लिया। संभाल रखा करो इसकी। संभाल रखूं, मेरा तो जान मरण मारी। के बात है? क्यों छाती पर चढ़्या हुआ है? के हो रहा है? उड़े बैठ कर नहीं बोल सकता मन्ने तू? छाती पर मैं चढ़ रहा हूँ ना। और कौन चढ़ रहा है? ऊंचा मत ना बुलवावे, ना ये कूद जांगी तले, तेरी औलाद ने गेल लेके। तन्ने मेरा ऊंचा दिख गया? वो बाबू ने मेरे तो इतनी सुनाई है, वो कोनी दिखता तन्ने? मन्ने के दिखा था? मन्ने कही तेरे बाप ते खाटून कर। अवला कर, कोना खड़ा रह जा इतनी देर। तेरे पे तो किमे कोन रह जा, तेरे तो बस न्यू सुना दे बस इन्हें कितने भी टूट रहे, ठा के कर ले। कर, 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 कर। बैरी मार का मानेगा। अरे मरती भी कोन तू, तेरा किमे कोन बिगड़े। तू तो चाहवे नू मैं मर जा, तू दूसरी रांड लियावे, कती ना मरूं, छाती पर रहूंगी नू। ना बैठे, नू बता, तू के बहम पाल रही हो? अब छोरा होवे, छोरा होवे, कित टेस्ट कराओगी नू बताइए। बस के, बका दिया के, हैं? तेरी माँ ने यो ही काम है के, नू बता दे मन्ने। तेरे तो इसते अलावा दूसरा शब्द है, अक छोरा होवे, अक छोरी होगी, बस यो है रट है। मेरे एक के सवाल का सारा कुणबा नै हल कोन्या मिल रहा, जब दूसरा भी सवाल हो गया, फिर कड़े बड़ोगे? मैं तो न्यू कहूँ, जो रट पकड़ रही है ना, तू इसने भूल जा। ना तो के करेगा, धमकी तो इसी दे, जणी पे खड्डा खोद के गाड़ दे तू मन्ने। खड्डा खोदने की जरूरत कोनी, उए बगाऊंगा तो नाला में। घर के मरना रे मेरे, मेरा बाप तेरा सर पे एक बाल नहीं छोड़ेगा, हाथ तो लगा तू। फिर तेरा बाप ने कोन दिखदी के, क्यां की जिद्दी लाण ला रही तू? अपना हाथ में बात है यार। तो मेरी जिंदगी भाई, बालक के होना, वो मेरा फैसला होगा, तेरे माँ बाप का नहीं। तो तेरा फैसला हो, छोरा कर देगी, नू बता दे। तेरी माँ ने को करी ना टिंगरी, हैं? दो ले लड़े जाम का घेर दी, उसने कोई पूछणिया है? तेरी माँ ने कोन करी, सात जाम राखी है। जब भी तो दुख सै, यो ही तो दुख सै, मन्ने बेरा मेरी माँ ने के के झेल्या, सात जामी है तो सारी दुनिया ताने दिया करती, हैं? छोरी होगी ना, उसका भी होगा, घणी भड़क ना लिया करे। ना, मन्ने कोना चाहिए, जब मन्ने चाहिए कोना छोरी औलाद। और तो छोरी होगी तो मार देगी? मार दूंगी, और गेल बाप ने भी मार दूंगी। तू कोन मारी, तेरी माँ ने, नू बता दे ना, क्यों कोन मारी तू? तन्ने मार दे ना, तुम्हारा ढूंढ पे जर को और आवर है। किस आदमी है तू रे, तेरी लुगाई के आसंग कोन्या रहती, हैं? वा जिस हालत में, तन्ने सेवा पानी करनी चाहिए, तेरे लड़न तै फुर्सत ना मिलती। अपना लक्षण ही करण ला रही तू, नहीं आसंग ना बता, तेरे पे के घोड़े के सुआवां हम। कसर भी ना छोड़ रहे, दिमाग तो मेरा ठिकाने सर कोन रहने दे, नंबर बंध गया। माँ आ जा है तो बडली आ जा, और बडली जा तो बेटा आ जा, और बेटा आ जा तो कोई और आ जा, छाती पे मूंग दलण ने। अरे तेरी सेवा करण तो आवां वे, किते जूस ल्यावां, किते किमे ल्यावां, दूध ल्यावां, चाय पानी ल्यावां, पर तन्ने एक कैरेट माँ टेस्ट करा दो, छोरी सै छोरा सै। मेरी सेवा करण ना आते, ले लड़ी ने गोदी में लेके आवेंगे दिखाण ने। अरे उसने कड़े बगाया, नू बता दे पर, छठी सी बालक सै वा। चुप हो जा बस, बोला मत ना। न्यू कहूं थी, मन्ने सुनी है तू उसके पटवारी के छोरे का रिश्ता करवावे है। तो फिर के हो गया? पाछले महीने से नौकरी लाग गया, करवा देंगे। भलाई करण में म्हारा के जा। छोरी कौन है? शायद गाजियाबाद का रिश्ता है। गाजियाबाद तो घणी दूर नहीं हो गया? तो गाजियाबाद उसकी पोस्टिंग सै फिलहाल, बदली भी हो जाएंगी, फिर दिल्ली आ जाएगा, सै सै भैणी भी आ जाएगा। या बात तो ठीक सै, किसे का भला हो जा, वो ए बढ़िया। तू छोड़ ना सारी बातां ने, आज न्यू कह थी हरिद्वार चाल, चाल ने फिर घूम आवां पाँच चार दिन। सूटर तो लिकड़ती भी कोन्या घात में, तो इसे सीले पानी में। चौधरी साहब राम राम। चौधरी राम राम। चौधरी साहब राम राम। राम राम। क्यूकर आणे होए? बस चौधरी के आणे होए। ए, कौन सी सै काजल? पानी लाइए बेटी। वो न्यू था, वा तेरी चौधरण की तबीयत सी खराब हो रही थी। अच्छा। वा न्यू बोली अक छोरी ने ल्या, तो जा मार आया था मैं तो। तो चौधरी साहब, तन्ने तो बेरा है, शालू किसे उसूल है, वा क्यूकर जा सके है? अरे उड़ै जावेगी, थोड़ा काम धाम करना पड़ेगा, डॉक्टर का दवाई चाल रही है, वो कोर्स टूटेगा, वो न्यारा। कौन जिम्मेदार होगा जब वो खत्म हो गया तो? चौधरी साहब, वा बात कोन्या, हमने भी समझाई थी भतेरी, पर या जिद करके न्यू बोली अक मैं आऊंगी। बालक सै या, तुम तो समझदार सो, तुमने तो देखना चाहिए। और फिर और छोरी रही, उनमें तै बुला ल्यो आप कोई सी नै अपनी नै। और? चौधरण ना मानती, या जिद कर रही सै, न्यू कहे है कि मन्ने बुलाओ। देखो, इब आपकी छोरी है, मैं तो घणी कहती भी अच्छी कोना लागूं। आड़ै दवाई पाणी चाल रहा है इसका, और देख खाण पीण का है, वो खून खान भी डॉक्टर घाटे बतावैं थे। इब देख म्हारा तो सै नहीं ब्योंत भेजण का, बाकी आप ऊपर तै होके ले जाओ तो देख के कह सका। ऊपर तै होके ले जाएंगे। इब इनकी छोरी घाट सै, वा म्हारी बहू घणी सै, काल नै कोई दिक्कत होगी ना, तो तड़के नै उलाहना हमने ही मिलना है चौधरी साहब। ये तो जोड़े हाथ। और पहलोठी का बालक सै, थोड़ा ऊँ भी डर भय लागे है, न्यू कहा करे सांभ समूचा हो ले, जिब की आस। म्हारे तो ऊँ रोज गिरानी बैठी रह सै। चौधरण, आपकी बात ठीक सै, मेरी इतनी हिम्मत कड़ै, मैं थारे तै ऊपर होके उन्हें ले जाऊंगा? जब तक थारी हाँ में हाँ नहीं होगी, मैं क्यूकर ले जा सकूं सूं? हाँ, तो या बात, ए, तेरा पापा आ रहा है। ना चौधरी साहब, ये भी बता, माफी चाहवांगे, बालक बुलक हो जाएगा जब अपनी नै बेशक ले जाइए, चाहे 2 महीना डाट लियो। बाबू, राम राम। राम राम बेटे, राम राम, खुश रह। आए, तेरा बाबू न्यू कह है, तन्ने लेके जाऊंगा। हाँ, तैयार हो रही हूँ माँ मैं। सवेरे बताई थी माँ नै अक चाल पड़ें। अच्छा। बेटी, किसे और नै भी बताया करे, किसे तै बूझ्या करे। तन्ने या बात म्हारे कान्नी घाली, के बेरा हम तन्ने भेजण नै तैयार थे, ना थे, किसे तै किमे बूझ लिया करे, बड्डा स्याणा। बाबू, मेरी माँ बीमार हो रही है, थारे उरे मन्ने राखण की पड़ रही है, जाऊं क्यों ना गी? ए बहू, सौ ढाल तै संभाल करनी पड़्या करे इस टाइम पे बहू की। तन्ने बेरा है ना तेरी हालत कितनी नाजुक है, डॉक्टर ने के कह राखी है? सिर्फ तन्ने रेस्ट करना है, काम धाम सारे हम करण लाग रे, के चाहवै फिर तू? हाँ ए, तू इतना बोलण लाग रही, इतना काम करण का चाह है, तो हम आड़े ना करवा ले तेरे धोरै। क्यों करूँ भाई मैं आड़े? मेरी माँ दुखी सै उड़ै, मेरे पै तै ना देखी जावे। किसे की माँ ए कोन्या? तो तेरे दूसरी बहू रही, सब है आड़े, तेरे के हो रहा है? तू के बीमार है? चिंता है, मैं तो कोए बीमार ना, ये मेरी चिंता तू सै। जब तू बड़ा शर्र है, तो सारी बात हो। जब हम नाटां हां ना, तो कोन्या ले जाणी चौधरी। क्यां तै ना ले जाणी, मैं तो जाऊंगी। जिस तरह तमने मेरी चिंता कोन्या, इस आण आली औलाद की चिंता मन्ने अपनी माँ की है। ए बेटी, फल तै फालतू रूख की चिंता होया करे। अर या बात तू हमने सिखाओगी के, हमने के करना अर के ना? फालतू नहीं बोलना है, नहीं जाणी। मैं मालिक सूं इस घर का, मेरी मानेगी। घर के मालिक हो, मेरे कोन्या। देख लो इसने, देख लो। बेटी, मेरी बात सुन, ये तेरे सास ससुर नहीं, ये भी तेरे माँ बाप हैं। और बड्डां के आगे इतना नहीं बोल्या करते लाडो। अच्छा, तो इन्हें नहीं दिखता, उड़ै मेरी माँ मर जाएगी, आड़ै ये अपना काम की बाटें बैठे रहेंगे। कुछ ना हो बेटे उसके, तेरी दूसरी बेबे ने बुला लेंगे। जब डॉक्टर ने तेरे ती आराम करने की कह रखी है, तो तू आराम कर, बड़े छोटे की मान्या करें। जिद पकड़े बैठी है चौधरी साहब, जिद पकड़े बैठी है। मन्ने के बेरा, ये फोन बार बार में अपना घरां ए मिलावे है, सारा दिन फोन नहीं कटता इसका। हम तो न्यू सोच के, मखा कोई बात ना, खाली लोटी लोटी इसका टाइम पास क्यूकर हो, करे जाएगी बात। हमने के बेरा, ये तीन पांच ए करे है या। हाँ, तीन पांच कर दिया, अपनी माँ की सेवा करण में तीन पांच हो हैं। बेटी, हैं? सेवा करण का टेम आओगा, हम घाल देंगे चौधरी साहब। ना, ना चौधरण, हम थारे तै ऊपर होके कोनी ले जावां। जिसी थारी मर्जी, उसी म्हारी मर्जी। ज्यूकर थम कहोगे, हम न्यूए चालांगे। बस तो इब तो न्यू है जी, भगवान सुथरी तरियां सुण ले और दो कूड्या हो जा, उसके पाछे कित्ते हांडियो, कित्ते आइयो, कित्ते जाइयो। देखो, हमने भी चिंता है, दिन रात पड़ते भी कोन्या हम तो। अर बावली सै बहुत। हम तो न्यू कहां, भगवान तै प्रार्थना करें दिन रात, के बेरा जो या चाहवै है, राम जी हमने वो ए प्रसाद दे दे। पर इसके समाई तो कोन्या, क्यूकर समझावां हम इसने, आप समझा के जाइयो। चौधरी साहब, मैं भी समझा दूंगा, पर बालक सै, थोड़ा आराम तै, प्यार तै समझाओगे तो समझ जाएगी। आगे आप बोले हो ना उस बात में, और एक बार एकांत में समझाण में फर्क सै। जाओ। एक बार बतला लो अपनी बेटी के। कोई ना, मैं बतलाऊं सूं, पर या माड़ी ही जिद्दी है, इसकी बात ना दिल पर ना लियो। हम क्यों दिल पे लेंगे जी, हम रोज देखां तड़के सांझ, बालकां की जिद, माँ बाप ना ओटेंगे तो कौन ओटेगा? के बात मेरी लाडो, रूस गई? बरनोले बाबू, तन्ने भी अपनी अपनी पड़ी है। उनकी रह में रह मिलाण लाग रहा था उड़ै बैठा बैठा। तन्ने ना बेरा मेरी माँ की क्या हालत है। अरे ब्याह ना होया था जब तक तो मैं अपना आप संभाल लिया करती। ईब उसका के बेटा है जो पीछे तै संभाल लेवेगा? हे मेरी बेटी, बेटा ना तो क्या हो गया, थम मेरे सात सात बेटी हो ना, सात सात बेटे हो। के फायदा है बाबू, मैंने सारी ब्याह दी, सारी अपने घर की कर दी, अर तो कुण बचाई बारी बीमारी में? बेटा, बेटी तो पराया धन होया करे, और उनने अपने घर एक ना एक दिन जाणा पड़ा करे। या ही तो दुख है बाबू, इसे बात का दुख है। बेटी हो है पराया धन, माँ बाप पाल दे, पोस दे, विदा कर दे। अपना धन तो तेरा बेटा ही होंदा, जे आज वो होंदा, हम भी पीहर जाण जोगे होंदी। ना मेरी लाडो, इतना जी माड़ा ना करे। और मेरी बात सुन, जितना तू अपनी माँ ते प्रेम करे सै ना, इतना प्रेम अपनी सासू ते भी करया कर। ये भी तो तेरा भला ही चाहवे सै, तेरा कोई बुरा थोड़ी ना चाहवे सै। किस माटी के बण रहे हो बाबू? अपना दुख, अपनी हारी बीमारी तमने ना दिखदी। मेरे ते नू उम्मीद राखो अक मैं इनकी सेवा करूं, इन्हें माँ बाप मानूं, पर जिनने मैं जामी हूँ, पैदा करी हूँ, उनका के? उन खातर तो जी बळै है ने। अरे यो ही कारण है बाबू, अक मैं ना चाहती मेरे छोरी हो, मैं चाहूँ मेरा छोरा हो। तड़के बुढ़ापा का सहारा तो होगा ना म्हारा। पर ना, थारे समझ में ना आती म्हारी बात। सबने नू लागे मैं बुरी हूँ, पर मैं बुरी ना हूँ। मैंने अपनी माँ की खराब माटी देखी है, इब भी होने लाग रही है। ए मेरी बेटी, छोरा छोरी अपने हाथ में ना होया करते, ये तो सब कर्मा के लेख होया करें। भगवान के हाथ में सै, उसका के बेरा, के दे दे। बंदा चाहवे ना बाबू, तो कर्म भी बदल सके है, पर लोग झुक जा किस्मत आगे, पर मैं इसी ना हूँ। मेरी बेटी, एक बात सुन, बेटी की बाप के घर ते डोली उठा करे और ससुराड़ ते अर्थी उठा करे। असली घर ससुराड़ होया करे बेटी का। मन्ने बेरा पाट गया बाबू, अब मन्ने ज्याते समझाण लाग रहे हो ना, अब मैं इनकी बातां ते ऊपर होकर अपना घर ना जाऊँ, ना जाऊँ मैं। ठीक सै, बुला लिए कुणसी और ने। ना मेरी लाडो, रुस्सै मत ना, इसी कोई बात कोन्या। तू अपना आड़े ठीक ठाक रह, अपनी सेहत का ख्याल रख, और मैं चक्कर मारता रहूंगा, तू क्यां की टेंशन ले रही है? और तेरी माँ भी ठीक हो जाएगी, इतना उसका घणा कुछ ना हो रहा। मैं तो तेरा फोन गया था, तू जिद कर रही थी, जा मारा आया हूँ खास कर तो। ठीक सै, हॉस्पिटल में भर्ती करवा दिए और बताता रहिए। ठीक सै मेरी लाडो, चिंता ना करिए तू, इब मैं चालूं सूं। और देख, अपना ख्याल राखिए मेरी बेटी। अरविंद। हाँ भाई। आ गया भाई? हाँ। वो मैं नू कहूँ था, 3 एक लाख रुपये चाहिए थे मन्ने। 3 लाख के करा भाई? काम सै भाई, बिजनेस में लाणे हैं यार। एकदम इतने क्यां में चाहिए इतने? तो बताण लाग रहा भाई, घाटा आ रहा है तो। भाई, इतने तो मैं कित ते ल्याऊँ एकदम? वो छोरी हुई, उसमें लाग गई हॉस्पिटल में, तन्ने बेरा कोनी, ऑपरेशन तो हुई वा। 50-60 एक पड़े, उनकी साध सकूँ। अच्छा, तन्ने तो बहुत फटाफट कह दी, 50-60 पड़े हैं, इनमें काम ना चाले। रुपये मन्ने भी दे राखे हैं, मोटरसाइकिल कढ़ाए ने तो 3.5 लाख रुपये दिए थे। तेरे धोरे थे तो तन्ने दे दिए, जिब मेरे पै आवेंगे मैं भी दे दूंगा। अरे कद आवेंगे तेरे पै, तेरे पै तो कदे कोनी आवे, तेरे तो मांगे ना सदा हठाए तन्ने। चाला कर दिया भाई तन्ने तो, भाई भाई का सारी उम्र का लेण देण होया करे। तो सारी उम्र का लेण देण होया तो दे ना फिर भाई, तो जरूरत सै मन्ने। मेरा पहले दिमाग खराब हो रहा है, तन्ने बेरा नुकसान हो रहा है मेरा, और ऊपर से तू ये बकवास ना करे। आया चाय लेके, छोटा छोटा ही डाला रहा, नहीं मारूंगा दड़ा के। अच्छा, दड़ा के नू मार देगा, मेरा हाथ कोनी छोटा तो इसका मतलब नू कोनी, मेरा सबकी में हड़प लेगा तू। अरे तू चाल ना, दिमाग खराब करा मेरा। के चाले? बकवास ना करे तू। बकवास तू करण लाग रहा, मैं ना करता। छोटा छोटा ही रह ले। अरे तन्ने कई बार कह लिया, क्या कर देगा तू? बताऊं के तन्ने? बता क्या कर देगा? तू जाके अपना काम कर ले, चल। रुपये दे दे, सुध से रे। रुपये होंगे जिब दूंगा मैं। कद देगा? तेरे को होंदे कोनी। एक तो परा होके बात कर तू मेरे ते। परा जब होगा जब हथेली पर रुपये धर देगा, इतना मैं एक डग नहीं सरकूं। हाँ, तो ये भी कोनी मेरे पे। अरे क्या तो कोनी तेरे पे, नू बता दे ना, बैंक भरे पड़े हैं तेरे। भाई रुक जाओ, के बात होगी, क्यां ते एक दूसरे के लहू के? तन्ने सिर पर चढ़ा रखा है यो, बाबू, तन्ने कर रखा है सारा नाश, ठीक सै ना, यो बोल जा। मन्ने के नाश कर रखा है भाई, के कर दिया मन्ने इसकी खातर? क्या करदा ना, इसकी नकेल कस दे, लेकिन नहीं, मेरी एक नहीं मानी तन्ने। अच्छा, मेरी कस दे, तेरी नहीं कस सकदा? अरे तुम दोनों क्यों ना मान जाते मेरे, अरे दोनों ने मैं कसूरवार बना दिया, तेरी ना मानूं तो मर गया, तेरी ना मानूं तो मर गया। तो बाबू मेरी मानना कद सै तू? सारी सभी मानना है, गाड़ी मोटरसाइकिल सब को लेके दे दिया। के बात? अरे मेरे रुपये का? तू कोन्या चलनता के बेरे, तेरे रुपये के होते? तेरे इसके रुपये आज न्यारे न्यारे हो गए। अरे दे देगा तेरे जब होंगे इस पे, आज की बात होगी? आज इसने दो भाइयां बीच में जो एक मर्यादा की लाइन हो ना, वा क्रॉस कर दी। अच्छा, बात मन्ने कर दी, और तन्ने के करा भाई? फट दे नाट के बाबू। अरे बोला, मेरे पर रुपये कोनी, आज मेरे पर आट लाग रही है। के आट लाग रही सै? जड़ के सै थारे रोले की, कितना रुपया चाहिए तन्ने? जड़ बाबू 3 लाख रुपये चाहिए, दुआ दे। 3 लाख रुपये आगे गए हो, जब कड़े तै आवेंगे 3 लाख, एकदम 3 लाख रुपये मांग लिए तन्ने। ना मन्ने हक के दिए थे के? अरे कमा के दिए थे, खून पसीना दे। अरे तो मन्ने कही थी तेरे तै, अक होंगे दे दूंगा। अरे ये तो कितना बड़ा खर्चा होया है इसका, इन्हें उलगा तो हो लेने दे। अरे यो नहीं, मैं भी इकट्ठे करके दे दूंगा, पर थोड़ा टाइम तो दे दे। बाबू, तन्ने तो टाइम मांग लिया, पर मेरा तो काम ना चले, मेरे ही बाट लाग रही है, मैं कित्ते देऊं बताइए? अरे डट जा, डट जा, मिल जाएंगे तने, एक हफ्ते का टाइम दे दे, जा। अरे भाई, तो दोबारा बात मत करिए इस बार, जा। बाबू, एक हफ्ता है ना, तो एक हफ्ता है। अरे जा। रुपये। अच्छा, जा। मिल जाएंगे भाई तने। अब भाई तू भी जा, डट जा, जा, करिए कोशिश। हे भगवान, के करूं? दोनों के दोनों सगे भाई, अर क्यूकर पैसे बाबत एक दूसरे के लहू के तसाए हो रे। पर मेरा के कसूर सै? मन्ने कोई कोना देखता। इन दोनों की खातर मैं कितना करण लाग रहा। कदे दोनों में तै कोई सा भी आके एक बार मेरे धोरे जड़ में बैठ के बतलांदा हो बाबू। हारी सै, बीमारी सै, इनकी माँ के गोड्यां में दर्द रहण लाग रहा, उसका बेरा ना, वा बेचारी कत्ते की है, कत्ते की ना। पर लेकिन निरभागा के सिर्फ हाय पैसा, हाय पैसा, हाय पैसा। किसी औलाद दे दी, इसतै अच्छा तो औलाद ना दे है परमात्मा। दिमाग खराब करके धर दिया जमा सारयां ने। अर मैं न्यारा होके बैठ गया ना, इनकै अक्कल आ जाई, देख ले। के हो गया? क्यों इतना ताता हो रहा है? वो देखा ना, नुए भूल गया बड़ा भाई की मर्यादा हो है। ये थमे बोल रहे थे के तेज तेज गली में? हाँ। क्यां तै, तन्ने न्यू बेरा है, उसकी बहू के बालक होण आला है, अर वो तो सिर होया फिरे है। बालक तेरा कोनी होया था, पीसे मांगे है जी। मैंने कह दी भाई 50-60 पड़े, ये ले ले तू। भाई भाई का व्यवहार सारी उम्र चाल्या करे। कोई बात ना, इब हर चीज में न्यू थोड़ी है कि वो ही समझेगा। थम बड्डे हो, थम ए समझ ल्यो थोड़ी बात। जो उसका दिमाग गर्म है, थम अपना दिमाग ठंडा कर ल्यो। ठंडा वो होण तो कोनी देंदा, गाल में खड़ा होके ऊंचा बोले है। लोग सुनाई के सोचेंगे, इसी घर में इज्जत कोनी। अच्छा, फेर लोगां तै न्यू तेज तेज बोल के के सुनाणा चाहो हो? अक घणी ए इज्जत सै थारी। इस तै न्यू बेरा लागे है कोई से एक भाई की इज्जत कोन्या। कम तै कम तू हलीमी खींच ले, तो न्यू तो बेरा लाग जा अक हाँ बड्डे ने अपनी समझदारी दिखाई है। जे आज हलीमी खेंचूंगा ना, तो काल नै थापड़ी मारेगा। किसी बात करण लाग रहे हो? आज ती वो आपके स्यामी उल्टा भी ना बोल्या। इब के बेरा के दिमाग में चाल रहा होगा? तन्ने बेरा तो है, वा उसकी बहू कितना दिमाग खराब राखे है उसका। 24 घंटे इस घर में नेगेटिविटी फैलाए राखे है। शांत हो जाओ, मैं चाय बना ल्याऊं, वा पी लियो। जा बना ल्या फिर, मेरा तो माथा पाटण हो रहा है। ठीक सै तो धो लो मुंह हाथ, मैं चाय बना ल्याऊं। ए ना बैठे, तेरे तै कितनी बार तो कह ली, या जापे की देही है, जब कड़ में दर्द बैठ गया ना, तो बैठ ए गया। कितनी देर होगी मन्ने कहंदे नै, मन्ने न्यू देखना के बालक है, तू क्यों ना बता रही, क्यों दूर कर रखे मेरे बालक मैं मेरे तै? बता दूंगी फिर एक बार, आराम तो कर तू, लोट एक बार, माँ आवेगी, माँ तन्ने सब क्यों बता देगी। लोट जा। ले, पकड़ तेरे बालक ने। के होया? के चाहिए था? छोरा होया है। दिखा माँ, मैंने दिखा। छोरी है। पकड़, कोना चाहिए मन्ने। पागल होगी के? कती ए शर्म उतरती जा है। बहुत होली है तेरी। ठीक सै, ये बकवास आड़े कोन चलेंगी। मेरे मारे है तू। मेरे कहीं तेरे अरे के छोरे छोरे की रट लगा रखी है तूने? हैं? शर्म सै तन्ने थोड़ी बहुत? छोरा, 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 छोरा। अरे ये अपनी किस्मत का ल्याई है बेचारी। ये एक लहू की रिंगटी ने के देख लिया इब तै पहले, हाँ? इतनी नफरत। तू भी किसे की बेटी है, अरे ब्याही जा रही है। इस बात का तो दुख है, मैं किसे की बेटी हूँ। जे बेटा होंदा ना, तो बात न्यारी होंदी। के बात न्यारी होती? चार लठ लागे हैं गुद्दी में, जिनके बेटे हैं ना, उन तै पूछ के देख। अरे बेटी एक मौसर तेरी बूझेगी, तेरे मन तन की, तेरे तै बैठेगी, बतलावेगी, तेरे दुख सुख में शामिल होगी। और बेटे लाडो बुरकी घाल लेंगे, जुकर मेरे घालण लाग रे। मेरे तै पूछ के देख, कदे दुख सुख में माँ की पूछते हो तो, कदे हारी बीमारी में माँ की पूछते हो तो। और जब बेटी होती ना, तो सासरे तै भाजी आवे, जुकर तू कह थी, अक मेरी माँ बीमार हो रही है, मन्ने एक बार भेज दे। अरे रात ने उठ के कोनी खाती बेटी, बेटी पराया धन हो है, पर बेटी की आत्मा देख, दो दो घरां ने बसावे वा। 17-18 साल वो अपने पीहर में काम करे और फिर अगले के जाके धंधा पीटे। बेटी ने के जाने तू? अरे सासू ससुरे होया करे, वा आण काण करया करे, हाय तेरे छोरी होगी, हाय तेरे छोरी होगी। अरे मन्ने तो कदे वा बात भी ना कही, कदे इस तै कही ना और कदे तेरे तै कही ना। क्यों इस बेटी ने दूर करना चाहो अपने आप तै? या तो मैं दुनिया में इस भी ना मेरा। अर मेरी माँ कौण सी है? जो तू इब इससे इतनी नफरत करेगी, तो प्यार कद करेगी? या मर जाएगी जब, हैं? अपनी बेटी ने गोदी में ले, छाती कै ला, सुकून मिलेगा तने। इससे लाड कर, इसने पाल पोस, बड़ी कर। कदे छोरा की कमी महसूस ना होगी। एक बार अपना का तो देख। अर मैं तो साची बताऊं, तू छोरा छोरा कर रही थी, पर मैं न्यू कहती, हे भगवान, इसकी आँख खोलण नै एक छोरी तो दे दे पहला। जिस दिन जागी ना सासरे, उस दिन कूणा में रोती करेगी अक बेटी मन्ने छोड़ के मत जा। हाँ, मैं मानू हूँ, बेटा जरूरी है वंश बेल चलाण ताईं। बाकी शालू, जो सुख तने बेटी दे देगी ना, वो जिंदगी में बेटे कोनी देते। बेटे सिर्फ ताले कुंजी ताईं हो है, बेटी मन तै हो है माँ की। एक बार इसने छाती कै लगा ले। मेरे ते गलती होगी माँ। आज के बाद अपनी बेटी ने कदे खुद ते दूर ना करूँ मैं, कदे दूर ना करूँ। धुप्पे में ना आँख्यां पाणी नहीं लाया करते, ना तो आँख खराब हो जाया करे। अर बेटी, जा, इसते किमे बना दे ताता सा। बनाऊँ माँ। अर थारे घरां फोन करूँ मैं। अर या खुशखबरी दूँ हूँ। मेरी माँ ने बुला दे। तेरी माँ भी आओगी, तेरा बाबू भी आओगा। अर मिठाई बंटवाऊंगी। मेरी बेटी कै पहली बार बेटी हुई है ना, जाकर चिंता ना करे तू, जींदी रह।